बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स। आज की क्लास के अंदर हम क्लास 7 इस्लामियात कौमी अमलाक व वसाइल के इस्तेमाल के अदाब स्टार्ट करने जा रहे हैं। इससे पहले तमाम वीडियो का लिंक आपको इसी वीडियो के डिस्क्रिप्शन में मिल जाएगा, आप उसे विजिट कर सकते हैं। कौमी अमलाक व वसाइल से मुराद वो चीज़ है जो अवाम की मलकियत होती है। अवामी मलकियत और अवामी वसाइल में तमाम सरकारी जगह, सड़कें, पार्क, सरकारी जंगलात, सरकारी गाड़ियाँ, बिजली और गैस वगैरह शामिल है। इन चीज़ों पर सब लोगों का हक होता है। जिस शख्स को कोई भी ओहदा, मनसब, जिम्मेदारी या इक़्तिदार सौंपा गया है, ये इसके लिए एक आज़ाद से ज़्यादा जिम्मेदारी का दर्जा रखता है। इसके बारे में क़यामत के दिन इससे सवाल किया जाएगा। एक घर की जिम्मेदारी से लेकर पूरी सल्तनत की जिम्मेदारी के बारे में क़यामत के दिन सवाल किया जाएगा। इरशाद नबवी है, तुम में से हर एक जिम्मेदार है, हर एक से इसकी जिम्मेदारी के बारे में सवाल किया जाएगा। तालीमात नबविया के मुताबिक हर साहब मनसब से क़यामत के दिन इसकी जिम्मेदारियों के बारे में सवाल किया जाएगा। अपनी जिम्मेदारियों को पूरा करने वाले क़यामत के दिन सरखरू होंगे। ख़यानत करने वाले और राया का हक मारने वाले बदतरीन अंजाम से दो चार होंगे। सरकारी अमवाल वसाइल की जवाबदेही इनफरादी अमवाल वसाइल से ज़्यादा सख्त है, क्योंकि एक फ़र्द का हक खाया तो क़यामत के दिन एक को जवाब देना होगा, और अगर पूरी अवाम के हकूक़ पर डाका डाला गया तो क़यामत के दिन सब को जवाब देना होगा। सरकारी वसाइल एक अमानत। रसूलुल्लाह खातमुन नबिय्यीन की तालीमात के मुताबिक सरकारी ओहदे और वसाइल सरकारी मुलाजमीन के पास एक अमानत होते हैं। इस अमानत में ख़यानत को जुर्म करार दिया गया। रसूलुल्लाह खातमुन नबिय्यीन ने अमानत में ख़यानत वाले को मुनाफिक करार दिया और फरमाया, मुनाफिक की तीन निशानी है, जब बात करे तो झूठ बोले, जब वादा करे तो वादा की खिलाफ वर्जी करे, और जब इसके पास कोई अमानत रखी जाए तो इसमें ख़यानत करे। एक मरतबा एक सरकारी अहलकार का इंतकाल हो गया। रसूलुल्लाह खातमुन नबिय्यीन को इसकी नमाज जनाजा पढ़ाने के लिए दरख्वास्त की गई, तो आप खातमुन नबिय्यीन ने इनकार कर दिया। फरमाया, तुम ही इसकी नमाज जनाजा पढ़ो, इसने ख़यानत की थी। जब तलाशी ली गई तो इसके सामान में से कुछ मोती निकले, जिनकी कीमत 2 दरहम के बराबर भी नहीं थी। इस वाक़े से जहाँ एक तरफ ये मालूम हुआ कि सरकारी वसाइल में ख़यानत करने वाले रसूलुल्लाह खातमुन नबिय्यीन की नज़र में ऐसे मुजरिम हैं कि आप उम्मत पर बेपनाह रहमत व शफ़क़त के बावजूद इनकी नमाज जनाजा अदा करने पर भी तैयार नहीं। नीज़ ये भी मालूम हुआ कि सरकारी वसाइल में अदना सी ख़यानत भी नाकाबिल माफ़ी जुर्म है, क्योंकि इन मोतियों की कीमत 2 दरहम के बराबर भी नहीं थी। सरकारी वसाइल में ख़यानत का जुर्म निगाह नबवी में इस कदर संगीन है कि इसका मर्तकब अल्लाह ताला के मेहमान खाने यानी जन्नत में दाखिल होने का इस्तेहकाक नहीं रखता। रसूलुल्लाह खातमुन नबिय्यीन ने इरशाद फरमाया कि जिस शख्स को अल्लाह ताला ने मुसलमानों की कोई जिम्मेदारी अता की और इसका इंतकाल इस हाल में हुआ कि वो इस जिम्मेदारी में ख़यानत और खोट से काम ले रहा था, तो अल्लाह ताला इस पर जन्नत को हराम फरमा देगा। सरकारी अमलाक में चोरी का वबाल। बहुत से लोग सरकारी वसाइल और सरकारी ज़मीनों पर कब्जे को गुनाह नहीं समझते। हालांकि इस्लामी तालीमात की रोशनी में सरकारी बिजली या गैस चोरी करना, सड़कें ख़राब करना, सरकारी जगहों पर कब्जा करना बहुत बड़ा जुर्म है। एक बलिश्त बर ज़मीन पर भी नाहक कब्जा इंसान की आखिरत को तबाह करने के लिए काफ़ी है। रसूलुल्लाह खातमुन नबिय्यीन ने इरशाद फरमाया, जिसने ज़मीन का कुछ हिस्सा नाहक हड़प किया, क़यामत के दिन 7 ज़मीनों का तोग बनाकर इसके गले में डाला जाएगा। सरकारी अमलाक वसाइल की लूट फूस चोरी की बदतरीन सूरत है। रसूलुल्लाह खातमुन नबिय्यीन ने इरशाद फरमाया, अल्लाह ताला ने चोरी करने वाले पर लानत फरमाई है। अगर कोई शख्स किसी की चोरी करता है तो क़यामत के दिन चोरी करने वाले को अपनी नेकियां उसे देनी पड़ेगी, या इसके गुनाह चोर के नामा माल में डाल दिए जाएंगे। सरकारी मुलाजमत की ख़यानत की सूरतें। वक्त ज़ाय करना और औकात मुकर्ररा की पाबंदी ना करना, अपने फ़राइज़ और जिम्मेदारियों को अदा करने में कोताही और सुस्ती से काम लेना, इख्तियारात से तजावुज़ करना, सरकारी वसाइल का ज़ाती मकसद के लिए या लापरवाही के साथ इस्तेमाल करना, उकरबा पारवी यानी अपने नाहल करीबी लोगों को इन ओहदों पर लगाना जिनका वो हक नहीं रखते, इस्तेहसाल यानी लोगों को अपनी ज़ात के फ़ायदे के लिए इस्तेमाल करना, बदअनवानी और ख़यानत का इर्तिकाब करना, रिश्वत का लेन देन करना, नाअहल अफराद की सिफारिश करना या इनके बारे में सिफारिश कबूल करना, झूठ बोल कर छुट्टी लेना। सरकारी वसाइल को अमानतदारी से इस्तेमाल करना हर शहरी पर फ़र्ज़ है। सरकारी ज़मीनों पर कब्जा करने का गुनाह किसी की ज़ाती ज़मीन पर कब्जा करने से भी ज़्यादा है। गैस या बिजली चोरी करना सख्त गुनाह है। सरकारी जंगलात में से दरख्त काटना या लकड़ी चोरी करना चोरी की बदतरीन शक्लों में से एक है। जो शख्स किसी की इनफरादी मलकियत से चोरी करता है वो क़यामत के दिन एक शख्स को जवाब देगा,
اور جو عوامی مال پر ڈاکہ ڈالتا ہے اسے قیامت کے دن پورے عوام کا جواب دینا ہوگا۔ نیکسٹ میرے پاس مشق ہے، پہلا کویشچن ہے سرکاری عہدے اور وسائل سرکاری ملازمین کے پاس ہے بطور ایک امانت، قیامت کے دن چوری کرنے والے کو دینا پڑے گی اپنی نیکیاں۔ سرکاری وسائل کی لوٹ کسوٹ بدترین قسم ہے چوری کی۔ نااہل قریبی لوگوں کو ایسا خدا عطا کرنا جس کے وہ اہل نہ ہو کہلاتا ہے اقرباء پروری۔ سرکاری وسائل اور املاک کو امانت داری سے استعمال کرنا ذمہ داری ہے ملازمین کی۔ نیکسٹ میرے پاس مختصر جوابات دیجیے، سرکاری املاک و وسائل سے کیا مراد ہے؟ قومی املاک و وسائل سے مراد وہ چیزیں ہیں جو عوام کی ملکیت ہوتی ہے۔ عوامی ملکیت اور عوامی وسائل میں تمام سرکاری جگہ، سڑکیں، پارک، سرکاری جنگلات، سرکاری گاڑیاں، بجلی اور گیس وغیرہ شامل ہے۔ ان چیزوں پر سب لوگوں کا حق ہے۔ عوامی عہدہ اور وسائل کی حیثیت کیا ہے؟ جواب ہے جس شخص کو بھی کوئی عہدہ، منصب، ذمہ داری یا اقتدار سونپا گیا ہے یہ اس کے لیے ایک اعزاز سے زیادہ ذمہ داری کا درجہ رکھتا ہے۔ اس کے بارے میں قیامت کے دن اس سے سوال کیا جائے گا۔ ایک گھر کی ذمہ داری سے لے کر پوری سلطنت کی ذمہ داریوں کے بارے میں قیامت کے دن سوال کیا جائے گا۔ کویشچن نمبر 3 ہے چوری کی مذمت پر ایک حدیث مبارکہ کا ترجمہ لکھیں۔ جواب ہے ایک مرتبہ ایک سرکاری اہلکار کا انتقال ہو گیا، رسول اللہ خاتم النبیین کو اس کی نماز جنازہ پڑھانے کے لیے درخواست کی گئی تو آپ خاتم النبیین نے انکار کر دیا اور فرمایا تم ہی اس کی نماز جنازہ پڑھو، اس نے خیانت کی ہے۔ جب تلاشی لی گئی تو اس کے سامان میں سے کچھ موتی نکلے جن کی قیمت 2 درہم کے برابر بھی نہیں تھی۔ تھرڈ عوامی وسائل کی اہمیت کے بارے میں ایک حدیث مبارکہ کا ترجمہ لکھے۔ جواب ہے رسول اللہ خاتم النبیین نے ارشاد فرمایا کہ جس شخص کو اللہ تعالیٰ نے مسلمانوں کی کوئی ذمہ داری عطا کی اور اس کا انتقال اس حال میں ہوا کہ وہ اس ذمہ داری میں خیانت اور کھوٹ سے کام لے رہا تھا تو اللہ تعالیٰ اس پر جنت کو حرام فرما دے گا۔ کویشچن نمبر 5 ہے سرکاری وسائل کو کیسے استعمال کرنا چاہیے؟ سرکاری وسائل کو امانت داری سے استعمال کرنا ہر شہری پر فرض ہے۔ سرکاری زمینوں پر قبضہ کرنے کا گناہ کسی کی ذاتی زمین پر قبضہ کرنے سے بھی زیادہ ہے۔ گیس یا بجلی چوری کرنا سخت گناہ ہے۔ سرکاری جنگلات میں سے درخت کاٹنا یا لکڑی چوری کرنا چوری کی بدترین شکلوں میں سے ایک ہے۔ جو شخص کسی کی انفرادی ملکیت سے چوری کرتا ہے وہ قیامت کے دن ایک شخص کو جواب دے گا اور جو عوامی مال پر ڈاکہ ڈالتا ہے اسے قیامت کے دن پورے عوام کو جواب دینا ہوگا۔ لانگ کویشچن نمبر 1 ہے سرکاری املاک و وسائل کے بارے میں قرآن و سنت کی تعلیمات پر روشنی ڈالے۔ لانگ کویشچن نمبر 1 سٹارٹ ہوگا۔ رسول اللہ خاتم النبیین کی تعلیمات کے مطابق سرکاری عہدے اور وسائل کا سرکاری زمین کے پاس ایک امانت ہوتے ہیں۔ یہاں سے سٹارٹ ہوتے ہوئے اس کے اندر 2-3 جو حدیث ہے وہ ساری آ جائے گی اور یہاں تک یہ لانگ کویشچن نمبر 1 جو ہے وہ کمپلیٹ ہوگا تو اللہ تعالیٰ اس پر جنت کو حرام فرما دے گے۔ لانگ کویشچن نمبر 2 ہے سرکاری ملازمت میں خیانت کی کیا کیا صورتیں ہیں؟ لانگ کویشچن نمبر 2 سٹارٹ ہوگا۔ سرکاری ملازمت میں خیانت کی صورتیں جس کے اندر ہمارے پاس یہ ٹوٹل 10 صورتیں دی گئی ہے۔ آپ نے اس کا یہ لانگ کویشچن نمبر 2 کا آنسر لکھ دینا ہے۔ تو یہ میرے پاس قومی املاک و وسائل کے استعمال کے آداب۔